जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलत नजर डालथन संझा के खबर म। असम सीएम ऊपर भड़किस भूपेश बघेल, मुख्यमंत्री ह हेमंत बिस्वा ला बताइस नवा नवा मुल्ला, कहिन बीजेपी म जाके जहर उगलत हे। छत्तीसगढ़ म शराब स्टील कारोबारी ऊपर इनकम टैक्स के रेड, सीएम बोलिन पहिले ही कहे रहों, अभी ईडी घलो आही। पहली बार सुप्रीम कोर्ट म बनही ग्रीन बेंच, जस्टिस चंद्रचूड़ के संविधान पीठ के वकीलन ले अपील, अगला सुनवाई म कोनो घलो कागज नइ लाही। 3 रुपया सस्ता हो सकत हे पेट्रोल डीजल, इंटरनेशनल मार्केट म कच्चा तेल 92 डॉलर प्रति बैरल पहुंचिस। दिल्ली म फटाका ऊपर लगिस बैन, 1 जनवरी 2023 तक नइ फोड़ सकही, ऑनलाइन बिक्री अउ डिलीवरी करे के घलो अनुमति नइ। बेंगलुरु म तीसरा दिन घलो बाढ़ ले निजात नइ, स्कूलन म छुट्टी, दफ्तर म वर्क फ्रॉम होम, जलभराव के वजह बनिस अतिक्रमण हटाइस। नोएडा के सेक्टर 18 के ऑफिस म लगिस आग, आठ लोगन ला करे गइस रेस्क्यू। नई दिल्ली के सेंटर फॉर पॉलिसी रिसर्च ऊपर आयकर विभाग के पड़िस छापामारी। मोदी कैबिनेट ह पीएम श्री योजना ला दिस मंजूरी, 14,500 स्कूलन ला होही कायाकल्प। भारत जोड़ो यात्रा बर कांग्रेस नेता राहुल गांधी पहुंचिस कन्याकुमारी। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।